जसी भेनेर माया, ई कसी भेनेर माया, छ हर घड़ी तार भाई पछाया, छ हर घड़ी तार भाई पछाया। से नातेती छ मोटो ई नातो, से नातेती छ मोटो ई नातो, ये जगे माई रे भाया, ई कसी भेनेर माया। कसो छ ई माया जाळ, ओरे वासु लड़च, भेनेरो जीव भाई सारू तुटच। कसो छ ई माया जाळ, ओरे वासु लड़च, भेनेरो जीव भाई सारू तुटच। आसो छ ई प्रेम अमर रियई बंधन, कोई तोड़ सके नी ये नातेन भिया। ई कसी भेनेर माया, ई कसी भेनेर माया। ई कसी भेनेर माया, ई कसी भेनेर माया। अरे, आज रिझल्ट आहे ना रे? हो, पण चांगले पर्सेंटेज मिळाले पाहिजे. सर, तुम्हाला माहिती आहे? काय सर? आपल्या महाविद्यालयाचा विद्यार्थी. कोण? First class first आलाय. कोण आहे तो सर? राहुल. कुठचा आहे तो? दारव्याजवळचं लाखखिंड. May I come in, sir? Yes, please. Sir, माझी काही चूक झाली का? हो, निश्चितच. हं? राहुल, चूक झालीच. आणि राहुल, तुझ्यासारखी चूक बेटा महाविद्यालयातल्या प्रत्येक विद्यार्थ्याने करायला हवी. तू खूप मोठा होणार आहेस. स्वतःचं नाव तर मोठं केलंयस, आई वडिलांचं आणि सोबतच समाजाचं नाव सुद्धा मोठं केलंयस बेटा. विद्यापीठामध्ये तू first class first आलायस. Thank you sir. आणि त्याचं हे प्रमाण आहे. या! Thank you sir, thank you. It's all right. Wish you all the best. पण सर, या यशाची खरी हकदार माझी बहीण कुसुम. तिच्या जीवनात कधीच अंधार होऊ नये. मरगी. पाणी. कुसुम. हा, मामी. अरे, कत छी तू, मरगी काई? अरे, पाणी ला मार सारू. आई, मरगी, मरगी, मरगी. बेटा. मामी, इला पाणी. बर करन छू. काय मार मरायेर बाद पाणी परावायची? काई नी काई, एक काम सुधीर करेनी, एक काम सुधीर करेनी. जरा ती आई ती, एक काम सुधीर करेनी. यासच। कचरे बडकारी छू। तारा सत्यानाश हो। सीता, काई करी छी तू? तू गपचूप बेस। हमार नसीबेमा येच होती ती का, अपयशी भिकारण? हा। याडी, काटा भंजगो तो काटन काटातीच काढणू लागाच। पर ई दशा एकही पॉइंटेम आयनी नी। तू चिंता मत कर, म लावचो ऑन पॉइंटेम। कुसुम, ए कुसुम, कतरा धुवाड़ो वेरोच घरेमा? काई घरेमा अंगार लगाई विचार छ काई तारो? एक काम सदर करीनी, एक काम। याडी, येन मेहनतेरो काम लगा। लकड़ी फोड़ेन को। ठीक छ। ए याडी साहेबनी, ई काम रायता। जो, लकड़ी फोड़। जो। जो नी का, काई मोटी मोटी आंखें काढन देखरी छी? जो नी, जो। याडी, चाल, माई बेसा। याडी, चाल। विजय। बेटा कुसुम, ला, म फोड दूचू। आहा, आहा। कोणी तमेन फोडतो देख लिया तो पच भांडिया मन। ला मारकन कराडी, म फोड दूचू। तू 2 मिनिट आराम कर, जो, आराम कर, जो। मामा, मामी। कुण छ? मामा, मामा। अरे बेटा कुसुम। सब ठीक छ नी बेटा? अतरा रातेर? सब ठीक छ। मामा, मामा, मार सासू खूब त्रास देरी छ मन। अरे। कण कण रेर बाद भी आपण भेट वेनी। पण बेटा, तू जल्दी जो। जो बेटा। तार सासून मालूम वे जाय तो भांडिये तोन। जल्दी जो बेटा। ई छोरी कतरा तकलीफ काढरी छ। येन परमेश्वर सुखी रखाड। कोण छ? काई पडगो? याडी। मामी। काई पडगो? हा? कुसुम तू? हे भगवान। काय? कत गी ती? कत गी ती अतरा राते? मार छोरा घरेम छेई तो बार फरे लागी तू। चाल, लेन घरेम। चाल, चाल। मामी। चाल। मला चाल। की काई? चाल, चाल। चढगी। हा? मन मालूम छ। तू तार धगडान भेटेन गी ती। कोनी मामी। मन मालूम छ। तू तार धगडान भेटेन गी ती। मामी, तोर हिम्मत। मामी। तू सीतारो हात पकड़ी। हा? म तार सब काई सहन कीदी। अब करेवाळ छेई। मामी। याडी। कुसुम। तारी हिम्मत। चाल। म दाखवूचू तन। चाल, चाल। मला छोड ना। चाल। मामी। चाल। चाल। चरबी चढगी। हा? याडी, तू दोरी ला। चाल। म दाखवूचू येन। छोड मला। सीताबाई पर हात उठावची तू। आज आमची तू पॉइंट मा। माला ला। दोरी ला पक्को बांध। चुप, मामी। पक्को। मामी, छोड़ मामी। आज मारो सपना पूरो होईगो। अब ये दूसरो वाया करायू। 50,000 हुंडा मळी मना। याडी, घासलेट ला। छोड़ दे मना। माला। आज मालम पडिये तोना सीताबाई कुण छ। कुसुम, आज तारो हिसाब किताब बंद। आज तारो आखरी दन छ। हाँ। सीताबाई पर हात वटाई तू। मामी, मामी, छोड़ दो मना। आज मामी मालम पडिये तोन। माला, तू तो मारी वात सांभळ। कोनी मामी, हाँ? मामी कोनी। मामी पर हात वटाई तू। मामी, हाँ? मामी, छोड़ दो मना। सीताबाई पर। माला, माला, मार वात सांभळ। माला, मामी कोनी। मामी कोनी। हाँ? मामी, छोड़ दो मना। आज मारो सपना पूरा होईगो। माला, टोपी ला, टोपी ला, टोपी ला, छोड़ दो। चुप, चुप। बरका, जत्रा बरका याचा। बरका, बरका। मामी। मालम वेगो, सीताबाई काय छ? माला, माला, इथं दासकी। याडी, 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 याडी। तू चिंता मत कर, म मोहने कन अब जाऊ छू। ई तो मना पूरे तांडे में बदनाम कर नाकी। म तो मरगी, म तो मरगी। देख मोहन, म तना विनंती करू छू, अरे अतरा काम कर द। मोहन, म तना विनंती करू छू, मारा अतरा काम कर द। आचे बाईना का मारू? म तना विनंती करू छू। देख माला, तू केरी छी करण म तारो अतरा काम कर दूं छू। ए, तू एवढी जो, तू एवढी जो। याडी, याडी, तू चिंता मत कर। मोहन गोच। ऊ काम करनच आय। याडी, मोहन आवगो। अरे मारो लाल आवगो। मोहन, काम वेगो काई? वेगो काई मोहन? टेंशन मत लो तम। टेंशन मत लो तम। सब काम वेगो। हा? म वो कुसुमेन 200 फुट उंडे टेकड़ा परती हेट लोट दिनो छु। वतेती हाथीन लोट दिने तो बचेनी, ऊ तो 50 किलेर। आजेती तमारो टेंशन दूर। पण मोहन, विजय भिया विचार येतो, तांडेवाळ विचार येतो। अरे। तू गचप बेस। म सारी तांडेम केदू, मार बोडी काले वावरेम गीती, तो वापस आईच कोनी। म निकळू छु। भक्कम रात वेगी। हा। परभाती सेन के दीजो। हा। ठीक छ? हा। जाऊ? मोहन, तू अच्छो कोनी कीदो कुसुमेन मारन। बा, तू गचप बेस। मार म देख लियो। ई काई वेगो? हे भगवान, हाय, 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 हाय। काई करू, काई करू? मोर सोने सरीक बोडी। याडी। काई वेगो, काई वेगो? याडी। गीती, वापस आईच कोनी, वापस आईच कोनी। हाय, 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 म तो मरगी। याडी, वापस आईच कोनी। काई वेगो सीताबाई? काई गो बाई सोना। रात भर ढूंढन ढूंढन बेजार होईगी। सापडी कोनी। याडी। सापडी कोनी, सापडी कोनी। कतरी आ छोरी रहू, ओर भाईन निरोप दे दीजो। कोनी सापडी, कोनी सापडी। अरे वसंता भिया, तू आता? तारो पतो पूछतो पूछतो तार कन आयो छु। अरे, काई काम छ? मालम छ तार कुसुमेन? कुसुम? काई वेगो मार कुसुमेन? अरे बोल नी वसंता भिया। अरे बोल नी, काई वेगो मार कुसुमेन? तार कुसुम 4-5 दनेती बेपत्तो छ। मार कुसुम बेपत्तो छ। राहुल, राहुल, काई वेगो? राहुल, काई वेगो? काई कोनी। 4 दनेती मार भेन कुसुम बेपत्तो छ। मन घर जायेर छ। तू चिंता मत कर, आपण दोई जाऊ। विजयान छोडेवाळो छेई। पक्या, तू मार बरोबर मत आ। म विजयान ढूंढ लियू, तू आंग उतर जायस। तू बी तार भेनेन भेटन डिगर्या। हो, विजयान छोडेवाळो छेई। बेस तू बेस। बेस, बेस। बा। विजय, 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 बा। बा, कत छ मार कुसुम? बा, बोल नी, कत छ मार कुसुम? कत छ मार कुसुम? बोल नी। ए याडी, ए याडी, कत छ मार कुसुम? याडी, कत छ? बा, बा, तू का कोनी केरो? कत छ मार कुसुम? बोल नी बापू, बोल नी, कोई तो को। भिया, भोजाई वावरेम गीती। वापस आईच कोनी। तू गतपराय लावा लगाडी। तम दुई वेताणीच मार कुसुमेर काईतरी कीदी छो। मन खरो काई अन खोटो काई जे दाड़ मालूम वे जायनी, वो दाड़ दिखाणू गम्मत। ई वात हारदेम रखाड लीजो। म तार मासी याडी छूनी। तू कसेन भरोसो करीस मार पर? तू कसे रंगेर छी, वो तो मन मालूमच छ। हाँ? मार कुसुम। विजय, विजय, माझो विजय, माझो विजय। विजय। राहुल। राहुल। विजय। कत छ मार भेन? कत छ कुसुम? राहुल, मारी बात का कोनी केरो तू? राहुल, मने भी मालूम छेई। बोल विजय। राहुल। बोल। राहुल। राहुल। हाँ। राहुल। बोल। राहुल। मार भेन कोनी सापडी नी, तो तारे घरेन अंगार लगा देऊ। राहुल, मारी बात बोल विजय, बोल। राहुल। बोल। राहुल। ओ। राहुल, मारी बात सांभळ। राहुल। राहुल। मने काई मालूम छेई। राहुल। विजय, म तोन आज छोडेवाळो छेई। तोन जीवेती मार नाक्यू। राहुल! तोन जीवेती मार नाक्यू। अरे, छोड मन तू, छोड। काई करू छी तू, हा? येरो काईच कसूर छेई राहुल। छोड मन। काई केरो छी तू? अरे, येन भी मालूम छेई। छोड द येन। छोड द। तू ई काई करो तो? छोड द येन। खर वात काई छ, ई अंजलीच किय तोन। येन भी मालूम छेई कुसुम कत छ। असो, तो ई बात छ। मन माफ कर द विजय, मन माफ कर द विनय, माफ कर द, माफ कर द मन। रही द राहुल, तू माफी मत मांग। मु अब मोन भेन जाणकुचू। राम राम सरपंच साहेब। राम राम। मालक। काई छ रे नारिया? सरपंच साहेब, मन 500 रुपया चावच। काम तो करेच नी तू। म सवारेती कामे प आवूचू। मन 500 रुपया द। आंगाडीरच कोनी दिनो तू। वजी मांगरो छी पिसा। छेनी मार कन। निकळ अतेती। मार छोरीर तब्येत बराबर छेई। म सासीच केरो छू। ठीक छ। सांभळ रे नारिया। काई? जरा इमलान मेल देस तो, कोठार साफ सफाई करेर छ। ठीक छ? ठीक छ। ए लंगडो। ताई मालक। वावरेमा कुण कुण गेच? अबे वावरेमा कुण कुण गेच? ठगन, धनलाज अन पक्या गेच। मोहन कत छ? मोहन। अंजली कत गी? अरे तू आंगाडी बेस मार कन। अतच कत गी वे? कत जायवाळ छ? आय। आय, आय। मार कामेर पिसा कोनी दिनो। दन भरेर मेहनत फुकट चलगी। अंजली, मार चूक वेगी। अब काई करू छी? मोहन मन मारी। आज दनच खराब निकलो। बा। ल, तार छोरी आवगी। काई वेगो बेटा? काई वेगो? बेटा, काई वेगो? बा, बा, बंडू मार हात पकड़ो। हाय राम। बंडूर ई हिम्मत! हरामखोर, तू लेजो एन उच। चाल। बंडू, तारी हरामखोर, तारी ई हिम्मत! भिया, बंड्या अंजलीर हात पकड़ो। काई केरो छी तू? खरो बोलू तो भिया। ओर ही हिम्मत, मोहन्यार भेनेन हात लगा दिनो। ओर ई याडीन काट नाकियो, काट नाकियो। बंडू कत छ? मन मालम छेई। कत छ बंडू? मन मालम छेई। इमलाबाई, इमलाबाई, दारू ला। थांब रे, लारी छू। वजी पावभर ला। बंडू, तू का पीरो छी? इमलाबाई, मन भक्कम टेन्शन छ। आजी दारू ला। अरे ला। कोण छे तू? तारो बाप। तारी। तारी हिम्मत। आया, एने हात लगा दिनो। हिम्मत। आया, आया, हात लगा दिनो। अरे काई आ कररो छी? खिळी माई नाक। हा, तलपंत साहेब। मालक, मालक। मोहन भिया बंडून मारो छ। हा? काई केरो छी? खरो बोलू छू। चाल। मारलोच। हा? हिम्मत! मोहन्यार भेनेन हात लगा दिनो। मोहन्या थांब, काई करू छी? छोड दे ना। उठ, उठ, उठ। उठ। छोड दे ना। जो, घर जो तू। अरे मोहन्या, काई करू छी तू? अरे मार नाकू छी काई येन? चाल घरे माई। बा तू जो, म आवूछू। जल्दी आजो। हा। चालो रे। बंड्या, बचगो तू। राहुल। मन मालम हेतो तू जरूर आईस करन। अंजलि, तू तरी क, कत छ मार भेन? कत छ अंजलि? काई वेगो मार भेनेन? राहुल, कुसुमबाईन ओर सासू अन मार भाई। राहुल, राहुल, तू जो, मोहन भिया आवगो, तोन मारिया, तू जो। तू क मन, म जायवाळो छेई। तू जो। तू क। म जायवाळो छेई। तू जो। म जायवाळो छेई। अंजलि! राहुल, तोन मार सोगन। कच्चा राहुल? कता आई ती तू? बोल। भिया। बोल। अतरा रातेर आई ती एकली राहुलेन भेटेन। चाल घरा। चाल। भिया। चाल। चालो रे। भिया, छोड़ दे मना। चाल, चाल। भिया, भिया, छोड़ दे मना। भिया। चाल। चाल। भिया, छोड़ दे मना। चाल। भिया, छोड़ दे मना। मोहनिया, तू काई करोची? छोड़ दे ना। याडी, तोन मालूम छेई, ई राहुलेन भेटेन गेती एकली। तू बाजू आ। भिया। म राहुलेन के दियो। बरका, कतराई बरका। ए, ध्यान दे संजली पर। कोई आए न चाणो। समझो? हाँ, मोहन भिया। माला, माला, चल जल्दी। अंजली जर राहुलेन के दिनी, तो आपणा काई खरू छेई। जे तम किदी तो नी, वो तो तमेन भरणो लागे। तू कचा बस। चाल याडी, आपण मोहनेर घर जावा। वतेतीच काई रस्ता निकळी। हा, चाल। कती जायेर जरूरत छेई। आवगो कुतरा। काय रे डोकरा? म अंजलीन घरेम कुंड दिनो छूं। अब तम काळजी मत करो। अरे वा रे, वा रे, वा रे, मारा लाल। अरे तू छी, तो हम छा। काय रे डोकरा? मोहन, ई तार हातेन काय लागो? काई कोनी। चाल, म चुनो लगा दूं छूं। हा, जो। चाल, जो चाल। बेटा। चाल। जो। काय रे डोकरा? जो बेटा, जो। जो, जो, लागो चुनो। तू कचा बेस। थांब, म चुना लेन आवचू। अरे, मन चुनेर गरज छेई। तू मार कना। अंजली बेटा। अंजली बेटा, ई आपणे घरेरी वात छ। तू राहुलेन मत केस, समझी काई? राम राम। काय वेगो सरपंच साहेब? असो, तो तोन काईच मालम छेई। तार भाणजो मार छोरीन। पण सरपंच साहेब। ए, समझा दे तार भाणजान। साळेर हात टांग दोई तोड नाख्यो। म जता देरो छूं तोन। ए, ए, काई? हैं? काई देखरो छी आंखी काढन? काई देखरो छी? हं? बेटा। चल निकळ। निकळ। बा, म आवचूं। जाई द ओन। अंजली? राहुल, तू आता? अंजली, तू हेट बेस। अंजली, तार शिवाय कुण छ ये गामेम मारो? तूच तो छी मार। क नी मन। काई वेगो मार भेनेन? राहुल, म सब काई चिठ्ठी मा लख दिनी छूं। तू जो आतेती। राहुल, तू जो आतेती। ठीक छ। तू जो। सीता। सरपंच, हाँ। तारो ध्यान छेई मा पर। काई केरी छी सीता तू? अरे मारो ध्यान तो तापरच छ। पण पहिली सरीको रंगबाज छेई तू। ए सीता, म रंगबाज छूं की छेई, अब दकाळू छूं तोन। अरे वांदर कतराई बुडो वेगो तो उडी मारेर भूलच काई मार राणी? छोड नी, छोड नी, छोड नी। कोई देखली तो मारी इज्जत चली जाय। मारे मुडेर सत्यानाश कर नाकी। ये आंखी येन देखताणी झुरुरु छू, झुरुरु छू, झुरुरु छू, झुरुरु छू। मोरनी सी चाल तारी, आय हाय। मारे मन। ए मारी पळस पापडी, तारी गार सी छ। ए मारी पळस पापडी, तारी गार सी छ। ये आंखी येन देखताणी झुररो छू। मोरणी सी चाल तारी, आय हाय। मत कोनी आई वार, तारी मीठी मीठी। मत कोनी आई वार, तारी मीठी मीठी वाते मा का देखताणी झुररो छी, झुररो छी, झुररो छी, झुररो छी। मस्त मस्त चाल मारी, आय हाय, आय हाय, आय हाय, आय हाय, आय हाय, आय हाय, आय हाय। ये आंखें। कुण छ, कुण छ, कुण छ? ए, काई कररो छी अत तू? हाँ? हरामखोर, मारो सपनेरो पूरा सत्यानाश कर नाको। काई छ, काई छ बोल। काई लाई छी भडा तू? काई देखरू छी तू? निकळ दीदी, निकळ। हरामखोर। निकळ, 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 निकळ। कडक माल तो। चल रे। चल, हटाओ। हो साहेब। साहेब, साहेब। काय रे? जरा काय तुम्हाला काम नाही करा? चल हटाओ, ठेव तिकडं। तुझ्याकडे चुना आहे का रे? अच्छा, त्या आरोपीचं काय झालं? काल येतो म्हणाला होता ना? त्या गरीब दारुवालीला पकडून आणता, तुमच्याकडे मोठे मोठे बकरे नाही का रे? साहेब। असं? कोण तू? साहेब, मला तक्रार नोंदवायची आहे। अरे, कसली तक्रार? काय झालं, हा? साहेब, सीताबाई आणि सरपंच यांचा मुलगा मोहन यांनी माझ्या बहिणीला ठार मारले हो, जीवानी मारले। काय पुरावा तुझ्याकडं? हा? ही चिठ्ठी। काय रे? काय याच्यात? सरपंचाच्या मुलीने लिहिलेला तिच्या हाताचा पुरावा। तुम्हीच वाचा साहेब, वाचा। सर्व लक्षात येईल तुमच्या। अरे गप, तुम्ही साले अनपढ गवार बंजारा लोक, हा? छोट्या छोट्या गोष्टी तक्रार घेऊन पोलीस स्टेशनला येता काय? काय काम आहे रे? खबरदार इन्स्पेक्टर, जर तुम्ही बंजारा समाजाला अनपढ आणि गवार म्हणाल तर। तुमच्या माहितीसाठी सांगतो, आता बंजारा समाज अनपढ आणि गवार राहिलेला नाही। हा? आज बंजारा समाजातील लोक IAS व IPS सारख्या उच्च प्रशासकीय सेवेत सन्मानाने नोकरी करत आहेत. पोलीस खात्याच्या शपथेला जागा आणि माझी तक्रार नोंदवा साहेब, माझी तक्रार नोंदवा. जर तुम्हाला तक्रार नोंदवायची नसेल ना, तर मी तुमच्या सिनियरकडे जातो. मी तुमची तक्रार लिहून घेतो, सिनियरकडे जायची काही आवश्यकता नाही. अरे हवालदार. हो साहेब. यांची तक्रार लिहून घ्या. ठीक आहे साहेब. तू इथेच थांब, मी येतो भेटून. हो साहेब. लुपतालो मत्तानो, प्रेम मालो दीवानो. सरपंच साहेब, सरपंच साहेब. ए, सरपंच कुठे आहेत? सरपंच कुठे आहेत? सरपंच! काय माणसं भरून ठेवले सरपंचानं. नमस्कार सरपंच साहेब. नमस्कार इन्स्पेक्टर साहेब. अहो, कसं येणं केलं तुम्ही? अहो, मी एका महत्वाच्या कामानिमित्त आलोय तुमच्याकडे. हो हो, तू आंग निकळ, म आऊचू. हा. अहो, तुमच्या मोहनची तक्रार आली आमच्याकडे. तक्रार? हा. कसली तक्रार आणि कोण केली? अहो, राहुलने केली. हा? अहो, त्यांच्याकडे पुरावा सुद्धा आहे, तुमच्या मुलीने लिहून दिलेला. अहो इन्स्पेक्टर साहेब, त्या मुलाने माझ्या मुलीला प्रेमाच्या जाळ्यात फसवून काहीतरी तिच्याकडनं लिहून घेतलेलं आहे. अहो, पण असं कसं लिहून देणार ती? तो खोटं बोलतो. अहो या, आतमध्ये. नको, नको, नको. अहो, तुम्ही आमची माणसं म्हणून सांगतोय. राहुल रिपोर्ट दे दिनी काई को? बरं, तुमच्या मोहनला सांभाळून ठेवा. बरं. बरं का? हो, हो. बरं, निघतो मी. बरं, या साहेब, या. ठीक आहे, ठीक आहे. हो, हो, या. बा. मोहन, अब ई वात खूब बडगी. तू सीताबाईर घर जो अन विजयारो दूसरो वाया करेन क. जो जल्दी. अरे बा, पण छोरी भी तो देखणो लागी नी विजय सारू. मारो विचार छ, अंजलीनच दे देरो विजयान. बेटा. विजय. विजय. बा. बा. बेटा. विजय. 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 बा. बा. विजय, विजय, काय केलं विजय? काय केलं? मारी वात सांभळ बेटा, घर चाल. चाल बेटा. सीता, तू का नाही येणार? बेटा विजय, चाल. भूल जो कुसुमेन. तार दूसरो वाया करा दाचा. ओ सरी, तोन 56 मळ जाय. चाल बेटा, घर चाल. कुणसो घर? केरो घर? कुणसे घरेर वात कर री छी तू? ऊ घर तो मार कुसुमेर बरोबरच बळगो. चली जो, चली जो अतेती, चली जो. बेटा, मारी वात सांभळ. चाल घरे. चाल, घरे चाल. हा बेटा, घर चाल. चाल. चाल बेटा, घरे. चली जो अतेती, चली जो. बेटा. चाल, बेटा. चाल. बेटा. रे जवान जंगलामा. छोडन चलगी तू कत कुसुम, छोडन चलगी तू कत कुसुम, तारे जीवन साथीन, हो तारे जीवन साथीन। आजो, आजो, हो आजो, आजो, आदुर रे। कुसुम। बाई, कुसुम बाई, तू कत छी? कत छी तू? कत चलगी तू हमेन सोडन? मन डॉक्टर बनाय सारू तू खूप कष्ट किदी। आज तारो भाई ये जंजाळेम फसगोच। हमेन खूप हरद आवच तार। कत छी तू? कत छी? कत छी तू? कत छी? काय रे लंगडो? हा मालक। तू तो केरो तो की मोहन्या गांजा पिवच करन? हा मालक। कत छ? दकाळ मन, दकाळ। मालक, मालक, ऊ देख मोहन भिया। असो, तो अब ई भी धंधो करे लागो? चाल रे बेरो। काई रे? तू तो केरो तो वावरेमा जाऊ छु। आता ई धंधो कररो छी। जा वावरे माई। जा। चल। चल रे। चल। ए बेरो, मार गांजेरी चलम कत छ? मालक। निकल। चल। कह दिल मोहब्बत वाला, अखियों में ऐसा डाला, काजल ने ले ली मेरी जान। आय लमतेले कुलबान, धोती दिगलते दिलायो, बनन दरबा दिलायो। राम राम लंगडो महाराज। हाँ? राम राम तोतरो महाराज। राम राम। राम राम लंगडो महाराज। ताई ले, ताई जा। ई पंखा लची काई? 5 रुपया एक। पण ई तो 10 रुपयाल मळच। म तोन 5 रुपया दूचू। 5 रुपया? ई ल पिसा। अरे, अरे, एवढ्या, ई तो तुटगो रे। हा? लंगडू महाराज, ई पकड़। पकड़ लियो। नू पकड़। पकड़ लियो। अबा मुंडी हला। हलायो। जोरती। वजी हलायो। वजी जोरती। वजी हलायो। वजी हलायो। अरे, अरे, ई मन फसा नाको रे। पकड़ रे, पकड़ रे, पकड़ रे, पकड़ रे, पकड़ रे। अरे थाम, अरे थाम रे। अरे पकड़ रे, पकड़, पकड़। भगवान, ये छोरीन बचाल। खूप दन वेगे म इलाज कररो छु। ये छोरीन बचाल भगवान, म विनंती करू छु तोन। ये छोरीन बचाल, ये छोरीन बचाल। पट्टी काढ पांडे। बांध येन। आरामेती बांध। तू ध्यान देस ये पर, म आऊचू। जमाई, ए जमाई। ए, गुरुजी, गुरुजी। पड जाईस। बेस आता, बेस। बदमाश कतेरो। ए भगवान, मन बचा। म इमला बाईर पिसा कतेती दू? अरे तू टेंशन मत ल जमाई, ई प्रसाद ला। प्रसाद? काई करू ई प्रसाद? हं? एक काम कर, ई प्रसाद ला अन तार सासुन जान क। अरे? हाँ। अरे, तूच मारो भगवान, तूच मारो सेवालाल, सेवालाल, हैं? सेवालाल? अरे, धन्य हो सेवालाल, बाप धन्य हो। मामा? काई छ? ए मामा! अरे, काई छ? प्रसाद, प्रसाद। इला प्रसाद। प्रसाद? प्रसाद। प्रसाद। जय हो, जय हो। मामी? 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 काय रे? हा? काय रे? काय रे? हा, हा, प्रसाद, प्रसाद। इले प्रसाद। कदाती सदरगो तू? दनभर दारू पीची, सारी गाम तांडो एक करेची। मामी, काल रात मारे सपने म सामकी माता आई ती। ई ओरोज प्रसाद छ। ओरो प्रसाद छ? कदाती सदरगो तू, हा? मामी, म काले ती। काले ती? छोड दिनो, छोड दिनो। छोड दिनो? छोड दिनो। छोड दिनो? आचो वेगो, आचो वेगो याडी। आचो वेगो। मारे मालार संसार सदरगो। माला, ए माला। माला, ए माला। कती छी तू? एवढी आ, एवढी आ। जल्दी आ, एवढी। राम राम। सांभळी काई? काई याडी? मार जमाई दारू छोड दिनो छ कालती। असो? काई? मामी, मामी, सामकी याडीन बकरा काटेर छ मनाज। तो पछ? बकरा लायेन मारकन पिसा छेई। कतरा चावछ? हा? अब, 500, 600, अब, काई? 1000 रुपया। काई? 1000 रुपया, 1000 रुपया। मार वेते विये पिसार काळजी करेर गरज छेई। अरे, 420? हा? कम छ। चालच, चालच, चालच। ए, कत जारोची? हा? हा? थांब। मन मालम छ, तू कुणसो बकरा काटेवाळ छी। हा? कुणसो बकरा? बकरा, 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 बकरा। चाल, इमैती आध पिसा मन द। हा? अरे बापरे। इमैती आध पिसा मन द। आध पिसा? एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट। जल्दी। ए, माला, ए, मामी। ए लंगडो, ए लंगडो, बेस आता, बेस आता। हा। ए इमलाबाई। हाय। काय रे? तार पिसा कतरा छ मापर? क जल्दी। आज मारकन भक्कम पिसा छ। आज वजी तार सासून भंडा नाको। मार मा 200 रुपया छ। द मन। फक्त 200 रुपया? अरे, आज मारकन भक्कम पिसा छ। भक्कम रुपया छ। इला। ए, एक मिनिट, एक मिनिट। एक, दी, तीन। हा। इला। 30च? एक शिशी द। ल। जमाई, तू अतरा दारू का पीवची? काय कू तोन इमलाबाई? तोन तो मालमच छ। मार टांडरी माला, मार टांडरी माला कस छ। ऊ मन बर्बाद कर दे रे, बर्बाद कर दे रे, बर्बाद कर दे रे, बर्बाद कर दे रे। बिचारो। पियेवाळेन पियेच बानो जावज। ला पकड, पी। गाडी ठीक झाली? ठीक छ, एकदम ठीक छ। अरे चल बस। अरे बस, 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 बस। बस। अरे, अरे, अरे बस। काय करतो? अरे बस। बस। पक्को पकडन बेस। गाडी जोरती चालरी छ। गाडी जरा जोकेती चला। गाडी जोरती चालरी छ। पक्को पकडन बेस। काय रे? मजा आरी छ नी? जरा जोकेती चला। मना डर लागरो छ। मामी, ए मामा। मोटी मोटी बात कर रहा तू। दारू छोड दिनो कर। मला, ए मला, ए मला, ए मला। अब वो तो पिये लागो। याडी, तू चाल। तू चाल याडी। ए माई, एवढी या। ए मला। तू एवढी या, बेस आत। मार सार लाई काई? कोनी, कोनी। कोनी, कोनी। ए मामा, ए मामा, काय करोची? ए मामा, मामा, काय करोची? मामा। ए मार शिशिर, मार शिशिर। मला बलारी छ। मामा, मार शिशिर। ए मामा, मामा। मला बलारी छ। जो मला। मला। ए मामा, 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 शिशिर। मला बलारी छ। मामी बलारी छ। मला, मला, मला। ए मला, मला। अरे सीता, एरो नाम कोण रकाडो? नाम एरो सीता आणि काम एरो ई सीता तारी या। बेटा, बेटा। म कत छू? तू काळजी मत कर, तू जंगलेम पडी ती। महाराज। अरे, काय रे? महाराज, अब देख कोण छ? हा? चालो रे। अरे, कोण छ बिचारी? ल पकड। अरे, नाडी तो चालरी छ। जीवतच छ। चल, ले जावा येन आपणे झोपडीम। चल, पकड जोकेती। चल। 3 महिनाती इलाज चालरो छ तारो। अब तो आच वेगी। अब तो हमारे कन छी। हाँ? बेटा, तारो नाम काई छ? हाँ। मार नाम? हाँ बेटा, बोल, बोल। मार नाम कुसुम छ। कतेर छी तू? मार गाम, मार मामार गामे एक छोरा र, विजय। ऊ माती खूब प्रेम करतो तो। म अन मार भाई राहुल मामारे गामेन जाते ते, होळीरे सणे सारू। वत मार वोती भेट वी ती। काय खुसफुस चालरी छ? ई केरोच मधुरे भांजीती वाया करूचू करन। हुंडा बिंडा कतरा मळीय? ऊ तो सगाई करीन जाया, जना मालम पडिय। बा, म जाऊचू। सीता, मार वात सामळ। तू गचप बेस, म केरी छू तू गचप बेस। सीता, सीता। ठीक छ। राहुल। हा? काई बाई? सोगो काई? राहुल, उठ बाबू। इल, अभ्यास कर। उठ। सवार परीक्षा छ तार। उठ। अभ्यास कर। तू जो बाई, तू जो। चालो रे जल्दी, विजयार सगाई करेन जायरच छ। गाडी हुक जाय। चालो, राम राम। बंडूर याडी, जल्दी चाल। सीताबाई, जल्दी कर, गाडी हुक जाय। ए, मालक कत छ? मालक कत छ? मालक कत छ? 10 वाजतारच। ए, बला रे ओनो। ए, बला रे ओनो। बला रे ओनो। हा? हा। सीता, चाल जल्दी। काई कर री छी? चालो, चालो। लोक जल्दी चाल। निकळो, निकळो। निकळो जल्दी, जल्दी। जल्दी कर। जल्दी चाल। माला। चल, चल, चल। मालान देख री छ। हा? माला, ए माला। चाल सीताबाई, चालो। विजय भियार सगाई करन जायचं। चालो, चालो। जल्दी चाल। चाल सीता। तू जल्दी चाल, उलारती। ए माला, माला। मन चहा, हा? अरे, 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 अरे। छोरी तो ठीक छ। ठीक छ। ले देर वात कर। देख भिया, हमेन 10,000 रुपया अन 1.5 तोळा सोनो हुंडा लिया। सीताबाई। काई बाबूसिंग मास्तर, ई वात तोन मंजूर छ काई? सीताबाई, म तोन 5,000 रुपया देऊ। आ? येरे उच मारकन छेई। काई केरोच? कतले आई भिकारी घर, कतले आई? आ? चालो अतेती, चालो। ई ना तो पसंद छेई, बिल्कुल पसंद छेई। चालो, चालो घर। याडी। हा, हा। चालो, घर चालो। हा, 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 भाई, भाई। चालो, घर। माला, मार विचार छ, विजय सारू अंजलि ठीक रिया। सरपंच हुंडा भी दिये, 50,000 आपणेन। पण ई कुसुमे? वो भिकारी कण काय छ? ओर कन देन 5,000 रुपये छेई। हा याडी, तार वात बरोबर छ। अभिषेक। कोण छ? अरे विजय, तू? मन पिसा चावछ। मारकन छेई पिसा। 10,000 रुपये। 8 दनेमा वापस देतो। ठीक छ। 8 दनेम देस, हा? Thanks. कोण छ? राहुल। राहुल? अरे, विजय तू? हा। नमस्कार मामा। हा, विजय? विजय। राहुल। काई वेगो विजय, अतरा रातेर? मार याडी जे तमार अपमान कीदी छ, ऊर बद्दल म माफी मांगू छ। ई पिसा लो। मार वाया कुसुमेर बरोबर कर दो। हा। हा। काई वेगो? काई कोनी। विजय आयो तो, ई पिसा दिनो छ। ओर याडीन दे सारू। काचे दोरारो ई बंधन, ओन ले जायस तू निभान। काचे दोरारो ई बंधन, ओन ले जायस तू निभान। येम याडी बापेर शान, सुखी कर तोन भगवान, मारी लाडली। चाली सासरेन, जन्मदातारो आज घर छोडन, मारी लाडली। चाली सासरेन, जन्मदातारो आज घर छोडन। आसो कसो ई छ खुशीरो दन, आसो कसो ई छ खुशीरो दन। भाई रोरोच मनेरे मनेमा, भाई रोरोच मनेरे मनेमा। हरद आईस तू ओन, जना आय राखीरो दन। हरद आईस तू ओन, जना आय राखीरो दन। करताणी सुनो घरेन, आज चाली सेन छोडन, मारी लाडली। चाली सासरेन, जन्मदातारो आज घर छोडन, तारी लाडली। चाली सासरेन, दातारो आज घर छोडन। कतरा खारो छ। चोरको बी छ। स्वयंपाक करायला शिकाय कोनी येरो बाप येना। याडी तो मरगी। बाप काई शिकायवाळ छ? बाप तो बुडो बळद छ। गजब खावनी। याडी बाप कसन काढरी तो। आहा, अभी तीस तांडरे सामोती बोलरो छी। काल कोनी आई, ओर सामोती छी। सांभळो काई? काई है? तार छोरारो मुंडो बी चाले लागो। विजय। विजय। काई छ? काय रे, कसर पिसा? काय कसर पिसा छे यार? येर ससरेन देन लीधो तो हमार कंती 5-5 हजार रुपया। असं? तो ये महाराणी सारू तू कर्जा काढो? काय याने फंदा लटक राहते काई? काम धंदो तो काई करेस नी। निकळ मारे घरे माईती। ऊंचेती एती हमार छाती पर बसाई ले आयो। जरा शरम छे तोन? चल निकळ मारे घरे माईती। जो और करता बेड। निकळ तिथी निकळ। तू कसं बस? ए, तम भी निकळो रे तिथी। ठीक छ। देख लिया हो ना। चालो रे। वो दाड़ मार सासू खूब लड़ाई कीधी। अन विजय वोर याडीर रिसेती घर छोड़न काम धंदे सारू बंबई चलो गो। मन केगो, कुसुम, तू काळजी मत कर। मन काम लागो के आपण दोई बंबईम रिया। तोन अतेती जल्दी ले जायूं। ऊ जल्दी आयो कोनी। May I come in, sir? Yes. साहेब, मने छगन पवार मेलो छ। कुण छगन पवार? वो दिग्रसे वाळो काई? हाँ, ऊच। ई मार डिग्री छ। असो कर, बाजूम मार्केटिंग डिपार्टमेंटेम विजय कपूर छ, ओन जान भेट। Thank you साहेब। विजय घर छोडन जायेर बाद मार सासू अन मार नणदेर मा पर अत्याचार चालू वेगे। ए, जल्दी धो कपडा। ऊ कत छ? ए, कतरा वेळ धोरेची? ए। हाँ? जल्दी आजो। ए हिरोइन। हाँ? जल्दी कर नी, वावरेम मजूर मार वाट देख रे विये। याडी। काई बेटा? आज येनच मेला वावरेम। हाँ? आज आपण शेव बनावा घर बैठ गए। कुसुम, आज तू जो वावरेम। दन भर मजूरी लार थाम। याडी। काई? देख, महाराणी वायार चप्पल घालन जारीच। काई ये? वायर चप्पल? नवी चप्पल। तूट गे तो काई तारो बाप दरावा छ तोन? काढे चप्पल। बना चेपले जो वावरेमा। जो, देखत छी काई? अरे सीता, अतरा तावड़ेमा बना चपले मेली तो मार बोडीन। ए, गच्चा बस। जा, चल। याडी, ये दसारो काटोच काढना का आपण? ई दसा जर मरगी, तो आपणो टेंशन दूर। ये दोई वेताणी एक दन आछे खासे घरेरो सत्यानाश कर नाखीय। माला, माला, ए माला, सुन। ए, तू बार जो, आपणो काम कर। माला, एवढी आ, एवढी आ, एवढी आ। ऊ देख। काई? ऊ देख। समझी काई? कोनी। अरे, ऊ देख नी। कुसुम आबा आवच। म बाहर थांबाडूचू। हाँ? तू जल्दी चहा बना। हे भगवान। हे भगवान, कुसुम बाईन जीवेती मारेर कट रचरीच हे दोई वेताणी। कुसुम? हाँ? कुसुम, आवगी काई? मार कन बेस। आ, आ। आ, बेस। मारे कने बेस। तग्गी वीस। माला, ए माला। आरी छू। कुसुम सारू चा तो ला। आई याडी। माफ कर माला, माफ कर, मार गलती वेगी। काई फरक पडेनी मामी, म दूसरो चहा बना लूं छू। मार ससरो अन मार नंदोई हमेशा मार सामूती बोलते ते। काई चालतो कोनी घरे मार सासू आंग। मार नंदोई मन वोत बचायो। और बादेम मार सासू मन मारेरो चालू कर दीनी। जरा जरा वातेप मन मारे लाग। एक दन म ई वात केये सारू मार मामार घर गी। वापस आतू वेळेस मार पग टोकणेन लागगो। मार सासून ई सेती मोटो पॉइंट मळगो। अन ओ लिदी। ई छ मार कहाणी। ठीक छ बेटा, ठीक छ। तू काळजी मत कर। हम छोड दाचा तोन तार गामेन। हा, हम छोड दाचा तोन तार गामेन। चल बेटा, चल। ए, अंगाडी पिसा द। दुनिया, ई महफिल। ए, गचप बेस। ई दुनिया, ई महफिल। अरे, ए लंगड़ो, हाँ, एक मिनट। अरे, ए, बेस, ए, हाँ। आराम, हाँ। ए, मीनाबाई, आ शिशी। हाँ, धन्यवाद। ए लंगड़ो। ए लंगड़ो। जमाई भोळा। जमाई भोळा। ए लंगड़ो। जमाई भोळा, कद कद आजकल दिसायच नी। ए पागल। मन भी मालम छ। आज तोन खर वात पूछू तोन, आज तोन खर वात पूछू तोन। कुसुम बाई। काय कूं बडा तोन, जनाती कुसुमबाई घरेम छेई। मारो मन कती लागेनी। ऊ जते ताणू घरेम वेत्ती, घर भरो भरो वेत्तो। अब सुनो सुनो लागच। ए, जाव रे तम, भक्कम वेळ वेगो। तोन मारेवाळेर पतो मन लागगोच बाई। तापर हुयो अत्याचारेर बदलो म ओर एक एक मनकान मारन ल्यू। म अन भेनोई मळन ओरो नायनाट कर नाख्या। मोहन्या, आज मार हाते माईती तोन कोई बचायवाळ छेई। आज तारो आखरी दन छ। हं? ए राठोड, अरे जरा बघ रे, काय पडलं ते? हं? अरे काय रे? अरे कुठून आणलं पकडून? अरे अगोदरच आपल्या पोलीस स्टेशनमध्ये जागा नाही आणि कुणाला भेंडी पकडून आणता तुम्ही? हा? साहेब, आरोपी आहे। आम्ही आणलं यांना। अच्छा, तुम्ही लोकांनी आणलं याला, नाही? साहेब, तुम्ही माझ्या तक्रारीची दखल घेतली असती तर तुमची ड्युटी मला करावी लागली नसती। साहेब, याच लोकांनी माझ्या कुसुमला मारलंय। हे म्हणतायत मोहन खरा गुन्हेगार आहे। तुम्ही यांना कोठडीत टाका, आम्ही मोहनला घेऊन येतो। असं काय? याचा अर्थ असली गुन्हेगार मोहन आणि सीताबाई आहेत तर, हा? याला सोडा। चाल रे राहुल। पोलीस? चला रे। काई वेगो साहेब? सरपंच साहेब, मी तुम्हाला चेतावणी दिली होती, सांगितलं होतं की तुमच्या मोहनला सांभाळा, हो की नाही? पण तुम्ही माझं ऐकलं नाहीत। अहो पण थांब मोहन, अरे तो पळाला, चला रे। तारो पापेरो घडिया भरागो मोहन्या। आज तारो आखरी दन छ। काई वेगो? शांत र। मोहन, दारू काढ। अरे, अरे उघड। चला मागून, चला। हा, मोहन, चाल। चाल, चाल, तुझा खेळ संपला आता, चाल। चाल, त्याला पकडा रे। पकडा त्याला। हट! ओन आपणे कर्मेर सजा मळरी छ। ओन छडावनी। छोड मन। चल। हात लगाड छेई। चल। चल। बेटा, आजे ताणू तार नानकी मोटी चूक म पेटेम रकाडतो तो। पण तू कुसुमेन मारन अच्छो कोनी किदो बेटा, अच्छो कोनी किदो। ले जाओ, ले जाओ, ए ले जाओ, ई मारो छोरा छे। ले जाओ। अरे। ले जाओ, ले जाओ। याडी, पोलीस। हाँ, म तो मरगी। ओ, पोलीस आवगी। अब काई करू छी? मई चल, मई चल, मई चल। ए, सीताबाई कुठे आहे? मईच। आणा रे तिला, आणा पकडून। अरे, तुझं काही लक्ष आहे की नाही घराकडे, हा? अरे बाबा, तुझ्या पत्नीने आणि मुलीने त्या कुसुमला जीवानिशी ठार मारले. हा? तुझं काय लक्ष आहे घराकडे? म काई कोनी किदी साहेब। ए, दुसरी कुठे आहे रे? माला कुठे आहे, हा? आणा तिला। चल, चल। म काई कोनी किदी। चल, चल। काय नाही, काय, थांब, दाखवतो। मुलीला ठार मारता काय, हा? चल, चल, चल। हा, हा, ले जाओ, ले जाओ। एन भी ले जाओ। फुकटेर माल छ, माला छ। वापस मत लाओ। हा, ले जाओ, ले जाओ। म काई कोनी किदी साहेब। म काई कोनी किदी साहेब। पांग पडू। अरे, मला माहिती आहे, तुम्ही आणि तुमच्या मुलीने मिळून एका निर्दोष मुलीची हत्या केली आहे. माझ्याकडे पुरावा पण आहे. तुम्हाला सजा जरूर मिळणार सीताबाई, जरूर मिळणार. मन छोड दो। म काई कोनी किदी साहेब, म काई कोनी किदी। तूच किदी, जस करणी वस भरणी, ले जाओ ना। तू गचप बेस। गचप बेस? तारी तो गचप बेस। आजे तानू गचप बेसो। अब गचप बेसो वाळो छे। काय किदो? ले जाओ, ले जाओ एने। गाडीम जान बेस। हा, ले जाओ, ले जाओ। ए, ए, गचप बेस, गचप बेस, गचप बेस। अरे, चला, चला। बसवला गाडी, चला। चला म्हणतो ना। चला। ले जाओ, ले जाओ। ए, चल। ले जाओ, ले जाओ। अरे, ए। हा? इन्स्पेक्टर साहेब। हा, बोला, काय म्हणायचं तुम्हाला? यांना का घेऊन जात आहात तुम्ही? यांनी काय गुन्हा केलाय? अरे, कुसुम? यांचा गुन्हा हा आहे की ही लोक पैशाचे लोभी आहेत आणि यांचा दुसरा गुन्हा आहे, यांनी हुंड्यापायी सुनेला ठार मारलंय. पण मी तर जिवंत आहे. ओ, तर तुम्ही कुसुम आहात? होय साहेब, मीच कुसुम. अहो, पण तुम्ही मग जिवंत कशा काय? साहेब, या देव माणसांनीच मला वाचवलं, मला जीवनदान दिलं. तुम्ही म्हणाल तर या लोकांना सजा होऊ शकते, कारण की या लोकांनी मिळून तुम्हाला जीवे मारण्याचा कट रचला होता. नाही इन्स्पेक्टर साहेब, नाही, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. अहो, प्रत्येक सून ही आपल्या मुलीप्रमाणे असते आणि ही तर माझी आई आहे. तुम्हीच सांगा, कुठली मुलगी स्वतःच्या आईला फासावर जाऊ देईल? आईच्या आदेशासाठी प्रभू रामचंद्र आणि सीता मातेने किती वनवास सोसला. इन्स्पेक्टर साहेब, खरंच यांचा काही गुन्हा नाहीये. यांना सोडून द्या, खरंच यांना सोडून द्या. आणि कोणाचा गुन्हा असेल तर तो माझा आहे. देख सीता देख, सामळ आपणी बोडीर वात। तू ओन कतरा सतायती, हा? तरी पण माफ करीच। सीताबाई, तू वळान भाग्यवान छी, जो तोन सोने सरीक बोडी मळीच। बेटा, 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 मन माफ कर द। मामी। ई चप्पल ला, मन मार, मार। कोनी मामी। म तार गुन्हेगार छूं। मन माफ कर द। मामी। कोनी मामी, रे द। मारी चूक होईगी। मन माफ कर द, मन माफ कर द। मामी। म तोन कनाई त्रास देवाळ छी। मन माफ कर द, मन माफ कर द। माला, तू भी माफी मांग। ए, नाही, माला नाही। माला, ए, माला, माला कत जास गी? माला। बाई, या मोहनचं काय करायचं? इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही या सगळ्यांना सोडून द्या. आणि हे मोहनदादा तर माझ्या भावासारखे आहेत, त्यांना सोडून द्या. ठीक आहे, तुम्ही म्हणाल तर ठीक आहे. माफ कर द कुसुम, माफ कर द। मोहन भिया, रे द भी। देखी सीता, ई देवीरो रूप छ। आज बोली तोन सात जनम मेळवा छेई। आवगी अक्कल तोन? कुसुम? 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 हा? चाल बाई। अब रेर छे एनोर घरेम। राहुल? चाल। ई मार बेटी छ। आजेती हम एनूर बरोबर रहवाय छे। कोनी विजय, आपण आतच रा। ई मार बोडी छ। ई मार याडी छ। ई मार बेटा छ। ई मन छोडन कदी जावा छे। सांभळो भाईयो, पाप करेवाळेन सजा मळच। ई सतयुग हो या कलयुग, ओरो अंत जरूर छ। कोई भी सासून वाटतो विय कि बोडी रपिया लान हमार घर भर दिय, ई काई बरोबर छेई। प्रत्येक बेटी कुसुम छ। आपणे बोडीन आपण बेटी समजनो। आज जरी सासू विय, तो कालेन ई केरी तरी बोडी र। समाजेम गरीबी छ। आज प्रत्येक समाजेमाई गरीब वेणो काई पाप छेई। वो तो आपापणे नशीबेर भाग छ। सीताबाई, कुसुम जरी गरीब विय, ऊ तार घरे लक्ष्मी छ। भाई कतरा भी खराब रो, तरी भेनेर जीव ओपरच तुटच। देख ये मोण्यान। अब छोड दो लोकुर देखादेखी। तमेन मालम छ, हुंडा लेणो आणि देणो कायद्यानुसार गुन्हो छ। प्रेमेरो, ई रंग छ प्रेमेरो।